असलामु नासन प्रोग्राम दि मिरर में अव्हांखे भली कार ऐं आहियां जे मेज़मान रोशनी मेमाण नासन अॼु असां हिकु भेरो ॿीहर सिंध जे मकानी इदारनि जो ज़िक्र कंदासीं ऐं इहो ॿुधाईंदासीं त महवार करोड़े रुपियनि जी बजट बावजूदु इहे इदारा आख़िरि माली बोहरान मां निकिरनि छो नथा नाज़िरनि ना अॻियां इहे छिड़काईंदड़ हक़ीक़तूं बि साम्हूं आणींदासीं त जेके इदारा इलाइक़नि जी बुनियादी मसइला हल करण लाइ क़ाइमु कया विया आहिनि उहे इदारा पंहिंजो असल कम करण त परे जी ॻाल्हि पंहिंजनि मुलाज़मनि खे पघारूं ऐं पेंशन ॾियण खां बि लाचार बणियलु आहिनि इहो बि सम्झण जी कोशिश कंदासीं त मकानी इदारनि में कीअं मुलाजमन जी लोध भर्ती थियल है, कीअं मुदाख़िल ज़रिए सियासी भोतारनि पंहिंजा भर्ती कराइनि था ऐं एतिरे जो सफ़ाई अमले जी जाइ ते बि सियासी माण्हुनि जा सफ़ेद पोश मिट माइट भर्ती थियल आहिनि इहो बि सम्झण जी कोशिशि कंदासीं मकानी इदारनि में कीअं मुलाज़िमनि जी लोध भर्ती थियलु आहे कीअं मुदाख़िल ज़रिए सियासी भोतारनि पंहिंजा भर्ती कराइनि था एतिरे कदर जो सफ़ाई अमले जे जाइ ते बि सियासी माण्हुनि जा सफ़ेद पोश मिट माइट भरती थियल है जेके ड्यूटियूं नथा कनि पर पंहिंजूं पघारूं हर महीने ईमानदारीअ सां वठनि ज़रूरु था बलदियाती इदारनि में सियासी भोतारनि जे हिस्से पतीअ वारो मामिलो छा आहे फर्ज़नि नाले ते ठीका कीअं ॾिना वञनि था एतिरी करप्शन ऐं फुरलुट बावजूद ज़िम्मेवारनि खिलाफ़ु कारवाई छो नथी थिए अॼोके प्रोग्राम में इन्हनि समूरनि मामलनि ते तफ़सील सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं कोशिशूं थी त आवाम अॻियां अचिजनि सियासी मुदाख़िलत मुलाज़िमनि जी लोधु करप्शन बद इंतिज़ामी सिंध जे बलदियाती इदारनि खे तबाह करे छॾियो ला पेसा आई चा मसला चा न पखारुनि लाइ पैसा ऐं न फ़ड्स इलाइक़नि जा बुनियादी मसइला बि हल न थिया सियासी भोतारनि सफ़ाई अमले जे जाइनि ते बि सफ़ेद पोश मुलाज़िमु भर्ती कराए छॾिया जेके ड्यूटीज़ त नथा कनि बाक़ी पखारूं ईमानदारीअ सां खणनि था गुंजाइश खां वधीक भर्तियूं फ़ंड्स मां सियासी शख़्सियतुनि जो हिसो पति करप्शन ऐं फर्ज़ी नालनि ठीका बलदियाती इदारनि जी तबाहीअ जो सबबु केरु बि पुछण सखर ज़िले काउंसिल सखर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आई लाड़कानों म्युनिसिपल कॉर्पोरेशन समेत बाहठ बलदियाती इदारा माली बोहरान जो शिकार ओजेटी जेटी शेयर के सवूस फंड्स भी घुरी वरता सखर म्युनसिपल कॉर्पोरेशन के रुगो ऑकट्रा जिले टैक्स की मद में पंद्रह करोड़ तयासी लाख रुपया माहवार जारी थावजूद अठ करोड़ एकवंजा लख रुपन जो शॉर्टफॉल ज़ाहिर टीएमसी माड़ीपुर के अठ करोड़ चौवी लख रुपया मिलने बावजूद ब करोड़ अस्सी लख रुपय जो शॉर्टफॉल टीएमसी मोरो मीर बहर के पंज करोड़ नवानवे लख बावजूद ब करोड़ टेवी लख रुपया घुर्जन था करोड़े रुपया मिलने बावजूद टाउन कमेटी नसीराबाद के एक करोड़ एक्वी टाउन कमेटी वारा के छहनवे लख रु जो शॉर्टफॉल टाउन कमेटी वगण आई टाउन कमेटी गाजी खावड़ में भी माली बोहरान शिकार सिंध जे नाणे खाते ॿाहठि बल्दियाती इदारनि के 55 करोड़ रुपियनि जा इज़ाफ़ी फ़ंड्स ॾियण का इनकार करे छॾियो बलदियाती इदारनि जो, बल इदारन जो आक ट्राइजो हिसो वीह सैकड़ो वधाइण खां बि इनकार समरी वापसि माणी वई म्यून्सिपल कार्पोरेशन्स म्यून्सिपल ऐं टाउन कमेटीज़ खे टे अरब उणिवीह करोड़ यूनियन कमेटीज़ ऐं यूनियन कउंसलर्स खे बि असी करोड़ ऐं ॿावीह ज़िले काउंसलर्स खे छाहतरि करोड़ ॿाहठि लख रुपिया जारी थी चुका सिंध जे पंजेतालीह टाउन मुंसिपल कार्पोरेशन के बि आकराव वारे हिस्से जी मद में ॿ अरब पंजवीह करोड़ पंजवंजाह लख रुपया जारी पंजेतालीह मां छवीह टाउन्स माली बोहरान जो शिकार पघारु ऐं पेंशन बि नथा ॾेई सघनि कराची जे बलदियाती इदारनि में वॾे पैमाने ते गैरकानूनी भर्तियूं थियलु मुख़्तलिफ़ वक़्तनि सरकारी रिपोर्ट्स में निशानदेही थियण जे बावजूदु उन्हनि माण्हुनि को हथु लाहिण लाइ बि तयारु बल्दियाती इदारनि खां हिसाब किताब वठण लाइ लोकल फ़ंड्स ऑडिट नाले क़ाइमु कयल इदारो बि नाकाम बलदियाती इदारनि जे कामरनि ऐं नुमाइंदनि सां गठजोड़ ज़रिए फर्ज़ी ऑडिट कई वञे थी बलदियाती इदारनि जे तबाहीअ वारे मामले ते ॻाल्हि ॿोल लाइ स्टूडियो में असांखे जॉइन कयो आहे केटी न्यूज़ जे सीनियर रिपोटर सगीर चांहि महिरबानी सगीर टाइम ॾियण लाइ सगीर मकानी इदारनि जे तबाहीअ वारे मामले ते पाण अॻु बि खोड़ा सारा प्रोग्राम करे चुका आहियूं पर इहो इदारो जेको बहितरीअ बदिरां ॾींहों ते वञी रहियो आहे सॻे सभ खां पहिरियों इहो ॿुधाइजो त आख़िर इहे बलदियाती इदारा माली बोहरान मां निकिरनि छो नथा ऐं बलदियाती इदारनि ओ जेड टी शेयर खां सवाइ ख़ुशूसी फ़ंड्स ॾियण वारो मुतालबो साम्हूं आयो आहे उहा आख़िर छा माज़रु आहे वॾी महिरबानी रोशनी सिंध जे बलदियाती में असल में बदकिस्मती सां हुते को सिस्टम ई मौजूदु न ऑनलाइन सिस्टम तंहिं करे उते जेके हर महीने पघारूं जी मद में जेकी पैसा जारी थियनि था या जेकी तरक़ियाती कमनि लाइ उन्हनि बलिजियाती इदारनि या बलिजियाती नुमाइंदनि खे जेके पैसा ॾिना वञनि था उहे करप्शन जे वर चढ़ी वञनि था हाणे असल में हिन में को सिस्टम मौजूदु न हुजण जे करे हिननि इदारनि में इहे इदारा जेके आहिनि उहो पंहिंजी मनमानी तहत जेका आहे ऐं अख़्तियारनि जो हुननि नाजाइज़ इस्तेमालु करे उन्हनि मुलाज़िमनि जी लोध भर्ती करे छॾी आहे उन्हनि उते जेके आहिनि उहे पोस्टूं मंज़ूर थियल आहिनि उन जे बावजूद डेली वेजिस ते बासर माण्हुनि जा वेझा जेके या उतां जा जेके भोतार आहिनि उन्हनि जा वेझा माइट या उन्हनि जा पंहिंजा माण्हू जिन वाइट कॉलर मुलाज़िम चवनि था उहे घर वेठे जेके आहिनि उहे पघारूं था सफ़ेद पोश माण्हू जेके उहे हज़ारनि जी तइदाद में आहिनि सिंध जे में हाणे उहे सिंधी बलदियाती इदारनि में बैलेंस निज़ाम नाहे इन करे हाणे इहे इदारा जेके आहिनि सख़्तु माली बोहरान जो शिकार थिया आहिनि हाणे असल में ईअं थियो आहे जो जेका हीअ नए माली साल ॿ हज़ार चोवीह ऐं पंजवीह जी बजट जीअं ई पेश कई सिंधी वॾे वज़ीर त मकानी इदारनि खे जेको बाख़्तियार बणाइण लाइ इन जी बजट में इज़ाफ़ो कयो वियो पहिरीं इन जी सतासी अरब रुपिया बजट हुई उनखां पोइ वरी जेको आहे उनजी बजट में इज़ाफ़ो कंदे हिकु सौ वीह अरब रुपिया कई वई ऐं हाणे हिन जेको आहे साल ॿ हज़ार चोवीह पंजवीह में हिकु सौ सठि अर्ब रुपिया हिन जी कई वई आहे हाणे हिकु सौ सठि अर्ब रुपियनि जो जेको हिकिड़ो फार्मुलो ठाहियो वियो सिंध जे खाते जे तरफ़ां उन फार्मुले जे तहत हिननि हाणे सिंध जे वॾे वज़ीर खे समरी मोकिली जेका फाइनांस डिपार्टमेंट पहुती त उन में हिननि ॼाणायो सिंध जा ॿाहठि इदारा आहिनि माली जो शिकार ऐं उन्हनि खे हर महीने ओज़िटी जी जेको शेअर आहे मिले थो ओज़िटी जे शेयर खां अलावा जेकी हिननि जी अलॻि सां कमाई हूंदी आहे या इन्हनि जा जेकियूं पंहिंजियूं मिल्कियतूं हूंदियूं वरी अलॻि सां रक़म ईंदी आहे त उन जो चेक एंड बैलेंस नाहे हाणे इन्हनि जी कारकर्दगी जेके इदारा आहिनि यानी लोकल फंड ऑडिट या वरी जीअं सूबाई लोकल गोरमेंट कमीशन आहे उनखां अलावा रीजनल जेके डाइरेक्टर आहिनि या डिप्टी डाइरेक्टर आहिनि उहे याने नाणे खाते जो जेको जो इदारो आहे लोकल ऑडिट फ़ंड जेको आहे उन मिली भगत सां हल हालांकी प्री ऑडिट करणी आहे उन्हनि खर्चनि जो समूरो जेको ज़िम्मेवारु जेको इदारो उहो ई आहे डिपार्टमेंट जो त इहो ख़र्च कीअं कनि था त चेक एंड बैलेंस न हुजण जे करे इहे इदारा जेके उहे माली बोहरान जो शिकार थिया ऐं हाणे उन्हनि जेको आहे सिंधे बलदियात खाते इन्हनि ॿाहठि इदारनि लिस्ट जेका आहे डिपार्टमेंट मोकिली आहे उन्हनि सिफारिश कई वई आहे त इहे ॿाहठि जेके इदारा न, उनमें मुख़्तलिफ़ जेके टी एम सीज़ टाउन कमेटियूं आहिनि म्युनिसिपल उन्हनि खे इज़ाफ़ी फ़ंड याने जेको ओज़िटिव शेयर मिले थो आगटा ज़िले टैक्स जेको हर महीने उन्हनि जो जेको ठहे थो उनखां हटी करे जेके वरी उनखे इज़ाफ़ी फ़ंड ॾियण जी जेका उहा सिफारिश कई वई आहे यानी फरमाइश कई वई आहे उन्हनि में इहो ॼाणायो वियो आहे त हिते शॉटफॉल आहे हिननि ॿाहतरि ॿाहठि इदारनि में इहे मुलाज़िमनि खे पघारूं ऐं पेंशन बि न पिया ॾेई सघनि इहे मुलाज़िम कीअं बती थिया इन्हनि जो जेको आहे उहा जस्टिफिकेशन केरु ॾींदो इन ते जेको आहे सिंध जे नाणे खाते ऑब्जेक्शन हयों आहे ऐं उन्हनि चयो आहे त इनजी जस्टिफिकेशन ॾिनी वञे यानी इन समरी ते ऐतराज़ कयो आहे इन करे ई माली बोहरान जो शिकार थिया आहिनि इदारा उते चेक एंड बैलेंस न आहे मुलाज़िमनि जी लोध भर्ती थियल आहे उहे मुलाज़िम जेकी घर वेठे पघारूं खणनि था ऐं ड्यूटी बि नथा कनि हर महीने ईमानदारी सां जेका आहे उहा पंहिंजी पघारूं खणनि था ऐं हुननि त कॾहिं उन्हनि टाउन कमेटियुनि या म्युनिसिपल कमेटियुनि या टी एमसी उन्हनि इन्हनि इदारनि जो उहे मुलाज़िम जेके वाइट कलर आहिनि उन त मोह ई न आहे ॾिठो त उन्हनि इदारनि हाणे वरी अधु पघार ते ख़ानगी माण्हू रखी छॾिया सफ़ाई सुथराई लाइ वाइट कलर त इलाही उहे पंहिंजी फुल खणनि था हाणे इन, इन इदारनि में वरी जेके वाइट कलर ऐं इज़ाफ़ी जेको आहे उहो बोझ बणिजनि पिया उहे मुलाज़िम जेके आहिनि उन्हनि बलद्याती इदारनि ते हाणे उहे बलदि्याती इदारा सिंध हुकूमत ते बोझ बणिजी विया आहिनि त सिंध जे बलदियात खाते चयो आहे त इन्हनि ॿाहठि इदारनि खे इज़ाफ़ी हर महीने ॾिना वञनि उन का जस्टिफिकेशन जेका उहा नाहे ॾिनी वई अने बलदियात खाते जो मौक़िफ़ु अचे पियो त जेको आहे इहो हुकूमत याने सिंधी वॾे वज़ीर जे हुकूमत त इहा समरी ठाही वई त इहे असल में रीज़न आहिनि इन करे माली बोहरान जो शिकार थिया आहिनि उते एंड बैलेंस नाहे हर महीने जेके उन्हनि खे ऑज़िटिव शेयर मिले थो उहो कीअं ख़र्चु थिए थो जेका गाइड लाइन आहे पहिरीं उन्हनि खे पेंशन ॾियणु घुरिजे यूटिलिटी बिल जेके बाद में जेके आहिनि उहे तरक़ियाती कमु कराइणु घुरिजनि तरक़ियाती कमु त पर इहे पंहिंजनि मुलाज़िमनि खे पघारूं बि कोन था ॾेई सघनि इन करे इहे इदारा जेके वाइट कॉलर मुलाज़िमनि जे करे इदारा उहे तबाह थी हालांकि इन जो कमु आहे त लोकल सतह ते तरक़ियाती कमु कराइजनि नंढी लेवल ते जेके आहिनि उहे माण्हुनि हल कनि पर इहे पंहिंजा मसइला त माण्हुनि जा हल करणु त पर पंहिंजे मुलाज़िमनि खे पघारनि ऐं पेंशू पेंशन लाइ बि इन्हनि पैसा न आहिनि उहे हुकूमत खां इज़ाफ़ी फ़ंड्स जेके आहिनि उहे था इन में इन इदारनि में सियासी मदाख़लत तमामु घणी आहे भोतार की निज़ाम में सियासी मदाख़लत करप्शन बद इंतिज़ामि जे करे इहे इदारा जेके आहिनि उहे तबाही जा शिकार आहिनि जी अच्छा इहो ॿुधाइजो त हिन वक़्तु सिंध जा कहिड़ा कहिड़ा बलदिती इदारा सख़्तु माली घुराइण जो शिकार आहिनि ऐं हाणे टोटल जेके इदारा आहिनि उहे 62 इदारा आहिनि उन्हनि जी जेका रक़म अचे पई तकरीब 55 किरोड़ ऐं 10 लख रुपया आहे ऐं उन्हनि खे इहा हाणे हर महीने ॾिनी वेंदी यानी सिफारिश इहा कयल आहे त उन में हाणे छह जेके आहिनि उहे म्युनिसिपल कमेटियूं आहिनि उन्हनि छह म्युनिसिपल कमेटियुनि खे इज़ाफ़ी फ़ंड ॾियण जी सिफारिश कई वई आहे यानि हाणे मु्युनिसिपल कमेटी ठटा आहे त उते पंजवंजाह करोड़ रुपियनि जो शॉटफॉल ॿुधायो वियो आहे त उते जेका आहे फ़ंडनि जी खोट आहे यानी उते मुलाज़िम घणा भर्ती थियल आहिनि इन करे मुला जेके आहिनि उहे पंजवंजाहु लख रुपियनि जो हर महीने शॉर्टफॉल अचे थो म्युनिसिपल कमेटी रोड़ी आहे उते बि इहा साॻी सूरत हाल आहे म्युनिसिपल कमेटी गोठ जी आहे उते बि टीह लख रुपियनि जो शॉर्टफॉल आहे म्युनिसिपल कमेटी जेका आहे उहा किंगरी याने पीर जो ॻोठु जेको आहे उन में उणिवीह लख जो फंडनि जो जेको आहे उहो शॉर्टफॉल आहे शिकारपुर मुंसिपल कमेटी एकतालीह लख रुपया उते शॉर्टफॉल आहे ईअं ई म्युनिसिपल कमेटी नओं देरो उन में नओं देरो में जेका आहे उहा तेरहं लख रुपियनि जो शॉर्टफॉल आहे हाणे इहे छह जेकी मुंसिपल कमेटियूं आहिनि उते फ़ंडनि जी जेका खोट ज़ाहिर कई वई आहे हाणे इन्हनि खे हर महीने इहे इज़ाफ़ी फ़ंड त इन्हनि घुरिया आहिनि याने ओज़िटी शहर खां अलावा इन्हनि खे एतिरा फ़ंड घुरिजनि इन्हनि छह मुंसिपल कमिटियुनि खे ऐं सिंध जे ॿावीह डिस्ट्रिक्ट काउंसलनि खे उन मां हिकिड़ी डिस्ट्रिक्ट काउंसल सखर जेका आहे उते बि तक़रीबनि हिकु करोड़ वीह लख रुपियनि जो जेको आहे शॉटफाल ॿुधायो वियो आहे त इहो शॉट फाल कीअं थियो उनजी केरु जस्टिफिकेशन ज़िक कंदो

मुलाज़िमनि खे ई ॿुधाइनि पिया त पघारूं ऐं पेंशन न पिया ॾेई सघनि ऐं वरी सन आहे टाउन कमेटी उते टेवीह लख रुपिया घारो में यारहं लख इस्लामकोट टाउन कमेटी में नवे लख रुपियनि जो शॉर्टफाल ॿुधायो वियो आहे इस्लामकोट में जेके नवे लख जो शॉर्टफाल अचे थो त इस्लामकोट जी टाउन कमेटी जो चेयरमैन जेको आहे उहो करे त उनजी ऑडिट थियणु घुरिजे प्री ऑडिट करणु घुरिजे त इस्लामकोट जो जेको चेयरमैन आहे इहो शार्ट फाल ऐं एतिरा मुलाज़िम हिननि कीअं भर्ती कया आहिनि उन्हनि मुलाज़िमनि जी लिस्ट चेक करणु घुरिजे ऐं उन्हनि जो जेको आहे सॼे ख़र्चनि जी प्री ऑडिट थियणु घुरिजे पर उहे हीअ ज़िमेवारी पंहिंजी पूरी नथा कनि हाणे टाउन कमेटी ॾहर की उते बि सत अठ लख रुपियनि जो शॉर्टफॉल आहे हर महीने वरी टाउन कमेटी कोटडीजी में सतरि लख हाणे टाउन कमेटी फ़क़ीराबाद उते कमेटी वरी हिकु किरोड़ खां वधीक शार्ट फॉल फ़क़ीराबाद टाउन कमेटी में हिकु किरोड़ जो जेको शॉट फॉल अचे मुलाज़िमनि खे अचे पघारूं ऐं पेंशन बि नथा ॾेई सघनि उते कहिड़ो ख़र्चु आहे ऐं छा पियो इहा टाउन कमेटी करे कहिड़ा उन्हनि जा ख़र्च आहिनि ऐं जेको ओज़िटिव शेयर उन्हनि खे मिले थो उहो उन्हनि जो घणो आहे उहो चेक करणु घुरिजे उन्हनि जी पंहिंजी जेके मिल्कियतूं आहिनि उहे उन्हनि जी जेके माहवार उन्हनि खे जेको किरायो मिले थो उन जो कीअं इस्तेमालु थिए थो उन जा रेट रिवाइज़ थिया आहिनि या न इहे सभु मामला जेके आहिनि चेक करण जी ज़रूरत आहे त वरी पाण ईंदासीं टाउन कमेटी कुंभ में उते अठवंजाहु लखु रुपिये जो शार्ट फाल आहे ऐं बोज़ार वॾा में उते पंद्रहं लख रुपियनि जो हर महीने शार्ट फॉल ज़ाहिर कयो वियो आहे टाउन कमेटी लखी आहे उते उणिवीह लख रुपियनि जो हर महीने शॉट या शार्ट फाल ॿुधायो वियो आहे वरी टाउन कमेटी नसीराबाद ईंदासीं जेको कमर शदादकोट ज़िले जो तालको आहे उते टाउन कमेटी नसीराबाद में नसीरा हिकु किरोड़ वीह एकवीह लख रुपियनि जो शॉर्टफाल ॿुधायो वियो आहे त टाउन कमेटी नसीराबाद जो चेयरमैन जो एतसाफ थियणु घुरिजे जेके एतसाफ़ु कंदड़ इदारा आहिनि या एंटी करप्शन आहे या नेब आहे या वरी जेकी हीअ जेकी लोकल गवर्नमेंट जा जेके इदारा आहिनि या नाणे खाते जो जेको लोकल फंड ऑडिट इदारा आहिनि हुनजो हर ज़िले ते जेका असिस्टेंट डायरेक्टर मुक़ररु थियल आहिनि त उहे कनि ज़िम्मेवारी पूरी न पिया कनि त टाउन कमेटी में सवा किरोड़ जो शॉटफाल अचे थो नसीराबाद टाउन कमेटी में त इहे ॿुधाइनि पिया त मुलाज़िमनि खे पघारूं पेंशन न पिया ॾेई सघनि त इन्हनि मुलाज़िम जेके वाइट कॉलर भोतारनि जा भर्ती कया इन करे ई शॉट फॉल थियो आहे सियासी मदाख़लत आहे ऐं मंथली सिस्टम आहे उहा त हर जेका इन्हनि इदारनि में फिक्स थियल आहे इन खां अलावा पाण ईंदासीं हाणे सईद ख़ान में उते टाउन कमेटी में ॿारहं लख रुपियनि जो शॉटफॉल आहे टाउन कमेटी वरी वार में ईंदासीं त उते छहानवे लख जो हर महीने शॉट फॉल अचे थो त उते ई में बि इहा साॻी सूरत हाल आहे ऐं टाउन कमेटी गाजीखोड़ में उते नव लख एकतालीह लख एकतालीह हज़ार रुपियनि जो शॉर्ट फॉल ॿुधायो वियो आहे सोरहाब सरकी आहे आरीजा आहे गिरेलो आहे ईअं या मुख़्तलिफ़ याने पंजवीह टाउन कमेटियुनि में शॉर्ट फॉल ॿुधायो वियो आहे त उन्हनि हर महीने हाणे इज़ाफ़ी फ़ंड्स घुरिजनि हाणे ईंदासीं पाण कराची खां हट कराची समेत ॼण ॿियनि इलाइक़नि में जिते टी एम सी जेके आहिनि उते टाउन म्यसिपल कार्पोरेशन जेके क़ाइमु थियल आहिनि उहे त सॼी सिंध में पंजेतालीह जेके आहिनि उहे टाउन म्युनिसिपल कार्पोरेशन आहिनि उन मां तक़रीबन पंजवीह जेके टाउन मुंसिपल कमे इहे टी एम सी आहिनि उहे शॉट फॉल आहिनि उते फंडनि जी खोट आहे उहे इदारा माली बोहरान जो शिकार आहिनि हाणे उते ईंदासीं पाण टी एम सी औरंगी में उते पंज किरोड़ उणवंजाहु लख रुपियनि जो शॉटफॉल आहे टी एम सी ओरंगी में त टी एम सी औरंगी में अहिड़ो छा थी वियो आहे ऐं ख़र्च आहिनि इन्हनि ख़र्च कया आहिनि अचानक इहो शॉर्टफॉल छो आयो आहे त इते जेको आहे हुकूमत खे सोचणु घुरिजे ऐं हाणे पाण ईंदासीं टी में टी मंगोपीर में बि ॿ किरोड़ ॿाएतालीह लख रुपियनि शॉर्टफॉल आहे टी सदर उते बि जेको आहे हिकु किरोड़ ॿियानवे लख रुपियनि शॉर्टफॉल आहे ऐं टी एम सी पाण सफ़ूरा में ईंदासीं याने सफ़ूरा या जी त कहाणी अलॻि आहे कुझु ॾींहुं अॻु जेको आहे उन्हनि चेयरमैन ऐं उन ऑफिसनि विच में जेका उहा जंग हलंदड़ हुई हाणे ॿुधाए पियो वञे त उनजो हाणे ठाह थी वियो आहे डील थी वई आहे हाणे उहे मामला जेके आहिनि उहे जेके आहिनि हेठि थी विया आहिनि ऐं चुप थी विया आहिनि इहे माण्हू त उते त करप्शन जूं जेके आहिनि उहे दास्तान मीडिया ते बि अची रहिया हुआ सेक्रेटरी खे जेके आहिनि उहे ख़त बि लिखिया विया त हिते जेके आहिनि उहे वाइट कलर मुलाज़िम भर्ती थियल आहिनि रुगो टी एम सी सफ़ूरा में, ना पर में तो तो ये न पर इहा सॼी सिंध में साॻी सूरत हाल आहे सिंध इन्हनि जांच कंदड़ इदारनि खे जेका उहा पंहिंजी कारकर्दगी ॾेखारण जी ज़रूरत आहे त ईअं ई टी एम सी न जीअं हाणे पाण ईंदासीं नाट नाज़माबाद या टी एम सी मलीर उते बि सूरत हाल आहे माणीपुर आहे टी मोरड़ो याने सिंध जो पंजवीह जेके टी याने टाउन मुंसिपल कार्पोरेशन उहे माली बोहरान जो शिकार आहिनि मजमूई तौर ते ॿाहठि जेके बलजाती इदारा आहिनि उन में इज़ाफ़ी इहे फ़ंड घुरबल आहिनि जेके मूं तव्हांखे ॿुधाया ऐं इदारा जेके आहिनि उहे माली बोहरान जो शिकार आहिनि ऐं इन्हनि खे इहे ॿुधाइनि पिया त असां वटि पेंशन जा पैसा ई न आहिनि अलॻि पैसा घुरबल जी

ऐं सिंध वा जे नाणे खाते उन ते इहो एतिराज़ु वारो आहे बलद्याती इदारा आहिनि जंहिंजो असीं ज़िकिर बि कयोसीं जेके इदारा आहिनि माली बोहरान जो शिकारु कीअं थिया उन जस्टिफिकेशन ॾिनी वञे त जीअं लोकल फ़ंड ऑडिट आहे हाणे वरी बलिद्यात खाते जो मौक़फ़ु अचे पियो त लोकल फ़ंड ऑडिट जेका आहे उनजी प्री ऑडिट उन्हनि खे करणी आहे त उहे वञी इन्हनि वाक़ई शॉटफॉल आहे या न आहे त हाणे लो, लोकल गवर्नमेंट जे इहो मौक़फ़ अचे पियो त असीं जेको सिंध जे वॾे वज़ीर जे हुकमनि तहत इहा समरी मोकिली आहे उनमें इहा जस्टिफिकेशन असां ॾिनी आहे त वरी लोकल फाइनेंस डिपार्टमेंट जो इहो अचे पियो त इहा जस्टिफिकेशन नाहे त यानी इहा या समरी फ़िलहालु जेका उहा रद्द कई वई आहे समरी उहा वा वापसि बलदियात खाते खे मोकिली वई आहे ऐं इज़ाफ़ी फ़ंड्स ॾियण खां इनकार कयो वियो आहे बाठ इदारनि हर महीने जेकी किरोड़ इन्हनि ॿाहठि इदारनि लाइ घुरी रहिया हुआ उहे न पिया ॾियनि फाइनेंस डिपार्टमेंट हिन वक़्तु उहो ऑब्जेक्शन आयो आहे उनखां अलावा उनमें हिकिड़ो ॿियो बि मामिलो शामिलु सौ ॿावंजाह जेके लोकल काउंसिल्स आहिनि शेयर जी मद में वीह सैकड़ो जेके आहिनि उहे फ़ंड वीह सैकड़नि में वाह जी हुननि तजवीज़ ॾिनी उहा रद्द करे छॾी आहे त उन्हनि जेका इहो ॿुधायो आहे त इन्हनि ज़रूरत छाकाणि जो हिनखे गुज़िरियल साल पंज फिफ्टी परसेंट जेको आहे इन जी ओज़िटिव शेयर असां वधाए चुका आहियूं छाकाणि पहिरीं सतासी अरब रुपिया हिन जी, जी बजट हुई बाद में वधाए करे हिकु सौ वीह अरब रुपिया कई वई त यानी फिफ्टी परसेंट हुननि जी वधी वई हाणे ही ट्वैंटी परसेंट छो वधे यानी सतरि सैकिड़ो हिननि जी छो वधायूं <laughs> त पोइ इन ट्वैंटी परसेंट वधण खां पोइ हिकु साल में हिननि जी सतरि सैकड़ो जेका उहा ओज़िटिव शेयर वधंदो पर बलदियाती इदारनि जी पाण रोशनी पाण नाज़न खे ॿुधाईंदासीं त उन्हनि जी कारकर्दगी आहे छा

उन्हनि जी बाक़ाइदे सां स्क्रूनी थियणु घुरिजे ऐं शॉर्टफॉल जेके इहे इदारा कीअं पिया थियनि ऐं हेॾो शॉट फॉल इहो कीअं आयो आहे पंजवंजाहु किरोड़ जो त इन करे जेके आहिनि उहे सिंध नाणे खाते इहा समरी रदि करे छॾी आहे ऐं इज़ाफ़ी फ़ंड्स ॾियण खां इनकार कंदे जेको उन्हनि जो मुख़्तसियल फ़ंड हुया उहे हिन जारी करे छॾिया आहिनि त उन में हाणे मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त तारीख़ ते सिंध जे नाणे खाते सिंध जे ॿावीह डिस्ट्रिक काउंसल्स खे छाहतरि किरोड़ ॿाहठि लख रुपया जेके आहिनि जारी करे छॾिया सिंधा ॿावीह डिस्ट्रिक्ट काउंसलुनि में बदीन आहे घोटकी समेत लाड़काणा कंबर शिदातकोट मुख़्तलिफ़ु जेके डिस्ट्रिक्ट काउंसलूं आहिनि तक़रीबनि मजमूई तौर ते ॿावीह डिस्ट्रिक्ट काउंसलुनि उन्हनि खे छाहतरि किरोड़ यानी उन जा जेकी उन में डिस्ट्रिक्ट काउंसल माली बोहरान जो शिकार आहे जीअं मूं नाज़िरुयो ऐं उनखां अलावा जेकी

बाक़ी पाण हाणे ईंदासीं यूसीस ते त यूनियन कमेटियुनि यूनियन काउंसलनि जी बजट जेका वाद कई वई हुई हाणे जे यूनियन काउंसलनि जी जेका पंज लख रुपया हुई उहा ॾह लख रुपया कई वई हुई याने सी एम जेको ऐलान कयो यूनियन कमेटियुनि जे ॿारहं लख रुपया कया हुआ पर सिंधे नाणे खाते उहो एतिराज़ु कयो आहे उहा समरी रद्द कई वई आहे साॻी हुई उहा जेका बजट गुज़िरियल साल ई मुख़्तसियलु हुई पंज लख रुपया यूनियन कमेटियुनि लाइ यूनियन काउंसलनि लाइ उहा साॻी बजट उहा जारी कई वई आहे उन्हनि ॿिन्हिनि यूनियन कमेटियुनि यूनियन काउंसलनि लाइ यानी यूसीस खे हिननि करोड़ रुपिया जेके आहिनि जारी करे छॾिया आहिनि उन्हनि सभु उन्हनि आगाही बि ॾिनी आहे डायरेक्ट ए जी सिंध ॾांहुं उहो ख़तु लिखियो वियो आहे वरी पाण ईंदासीं हाणे म्युनिसिपल कार्पोरेशन खे म्युनिसिपल ऐं टाउन कमेटीस खे उन्हनि में बि जीअं हाणे ॿ सौ ॿावंजाहु मूं तव्हांखे ॿुधाया जेके इदारा उन्हनि जी ओज़िटी में जेको आहे इज़ाफ़ो कयो वञे वी सेकड़ो उन्हनि उहो इनकार कयो उन्हनि सम इन्हनि इदारनि खे बि याने मुंसिपल कार्पोरेशन्स खे ऐं मुंसिपल टाउन कमेटीस खे उन्हनि खे जेका उहा जेका उन्हनि जी टे अरब उणिवीह किरोड़ रुपया उन्हनि जी जेका मुख़्तस थियल पहिरीं जी ओज़िटिव शेयर आहे उहो जारी कयो वियो आहे इज़ाफ़ी फ़ंड्स हिननि खे नाइनि ॾिना सिंधु हुकूमत जो इहो मौक़ु याने नाणे खाते जो इहो मौक़ु साम्हूं आयो आहे उन सभिनी ते इहो नो ठही वियो आहे त इन जस्टिफिकेशन ॾिनी वञे इन जी बाक़ाइदे स्क्रूटी कई वञे पोइ इहे इदारा छो थिया आहिनि इन जी लिखपड़ जी

उन करे असल में उते मां तव्हांखे ॿुधायो त भोतार की निज़ाम हले थो ऐं जेकी सियासी मदाख़लत उते हले थी ऐं जेकी ओज़िटी शेअर उहो अचे थो उन तहत मंथलियूं बि जेके आहिनि उहे उनजो मूं तव्हांखे ॿुधायो त उहा बि शिकायतूं अचनि पियूं त उहे मंथलियूं बि जेके आहिनि हलनि थियूं त अहिड़े क़िस्म सां सिंध जे, जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में मुख़्तलिफ़ बलिजाती इदारनि में जेका आहे उहे मुलाज़िमनि जी लोध भर्ती थियल आहे ऐं उते को सिस्टम न आहे यानी जीअं ॿियनि इदारनि में हूंदो आहे न त सेंक्शन थियल पोस्टूं हुजनि ऐं उन पोस्टनि ते मुलाज़िम जेके आहिनि उहे भर्ती कजनि हिते उहो सिस्टम ई कोन्हे केतिरा मुलाज़िम आहिनि हिन वक़्तु लोकल गोरमेंट वटि उहो हिननि वटि अंग ई कोन्हे केतिरा इन्हनि लोकल गोरमेंट यानी इन्हनि टी में टाउन में कमेटीस में या इन्हनि यूसीज़ में हालांकी यूसीज़ में त पंज खां अठ माण्हू रखिणा आहिनि नओं माण्हू उहे उते उन्हनि इज़ाफ़ी माण्हू रखी छॾिया आहिनि

करप्शन जे वर चढ़ी विया हालांके मतिलबु लोकल सतह ते हिननि जो कमु इहो आहे त उते सतह ते इहे तरक़ियाती इन्हनि जा कमु कराइनि तरक़ियाती कमु त ठहियो पर इहे मुलाज़मनि खे पघारूं बि कोन्ह पिया ॾियनि त तंहिं ज़िम्मेवारी आहे मूं जीअं पहिरियों बि ॿुधायो लोकल फंड ऑडिट जी इहा ज़िमेवारी आहे त हू सही नमूने सां प्री ऑडिट कनि ख़र्चनि जो त इहे ख़र्च कीअं पिया हर ज़िले में हुननि असिस्टेंट डायरेक्टर थियल उन्हनि जो चैक एंड बैलेंस हुजणु घुरिजे जेकॾहिं उहे ज़िले वारा नथा कनि डायरेक्टर डाइरेक्टर सतह जेको कराची में वेहे थो त उनजी इहा ज़िम्मेवारी आहे त हू पंहिंजे असिस्टेंट डायरेक्टरनि खे सही तरीक़े सां तंबी करे त हू क ज़िमेवारी पंहिंजी निभाइनि था या ना? जे वो वो भी न जेकॾहिं उहे बि डाइरेक्टर बि नथो निभाए त पोइ हर महीने मिले थो हिननि बलियाती इदारनि खे ऐं इहे जी जेके थी त उहा वाक़ई मुलाज़िम आहिनि बि या सिर्फ़ु इएं पैसा ई उन्हनि जी में वञनि पिया त को ॼण सिस्टम मौजूदु न आहिनि बलदियाती इदारनि में इन करे इहे जेके पैसा आहिनि उहे बोतारनि ऐं मुला वाइट कॉलर जेके मुलाज़िम उन्हनि जी में वञनि था आवाम लाइ इहे इदारा जेके आहिनि उहे लाभाइता जी

हाणे पोज़िटिव शेयर खां हटी करे बाक़ी जेके लोकल सतह ते उन्हनि जूं जेके मिल्कतूं आहिनि उहे बोतारनि जे न, थे रेट अॼु ताईं रिवाइज़ न आहिनि थिया अगरि तव्हां हाणे बि पाण इन्हनि बलियाती इदारनि जी लिस्ट ॻोल्हींदासीं मूं हिन में बि स्टोरी कई लोकल गोरमेंट बोर्ड जे अख़्तियारनि तफ़सील वरिता उते सौ सौ रुपियनि में दुकान उन्हनि जा पगड़ी सिस्टम अञा ताईं हलंदड़ु सौ रुपये में दुकानु जेको आहे कॾहिं कंहिं सौ रुपए में जेको आहे उहो अटो मिले त अहिड़े क़िस्म जो उते दुकानु शॉपिंग मॉल उते ई सौ रुपिया पंज सौ रुपिया उन्हनि जो किरायो जेको आहे उहो फिक्स थियल आहे त असल में भोतारनि खे इहे मिलियल आहिनि सिर्फ़ भुगड़नि मुठ ते इहे अलाट थियल आहिनि दुकान या ॿियूं जेके माल पीढ़ियूं आहिनि उन्हनि जा ठीका आहिनि जो को हिसाब किताब ई सियासी उहे मिलियल हुजनि था उहेई उन निज़ाम जे तहत इहे बलद्याती इदारा हलनि था, था इन करे बलदियाती इदारनि में करप्शन तमामु घणी आहे ऐं जेकी चेक कंदड़ जेकी इदारा आहिनि जाचींदड़ सा, जेकी इदारा या ख़र्चनि जो जेको बाक़ाइद सां एतसाबु कंदड़ वारा जेके इदारा आहिनि उहे बि पंहिंजी ज़िमेवारी मिली वञनि था सियासी भोतारनि सां या बलदियाती उन्हनि या उन्हनि बलदियाती कामरनि

ऐं उन्हनि में जॾहिं कराची में तव्हांखे इहो अशर तमामु घणो मिलंदो नंढी उमिरि जा माण्हू याने मूं तव्हांखे ॿुधायो मूं रिपोट बि चुको आहियां त हाणे पाण जॾहिं ॿ टे साल अॻु जॾहिं डी सी सेंट्रल हुयो एम पी धारे जो हिन वक़्तु डी सी सखर आहे जॾहिं डी सी सेंट्रल हुयो उन हिकिड़ी हुई उन्हनि ॿुधायो त पंद्रहं सौ टीह जेके आहिनि प्रमोशन ई मुलाज़िमनि जा थियल आहिनि ऐं कुझु अहिड़ा नंढी मतिलबु नंढी उमिरि हुई उन्हनि जा ज़ाली जा शनाख़्ती कार्ड ठाराए करे उन्हनि खे नौकरियूं ॾिनियूं हुयूं यानी नंढनि ॿारनि खे ॾह खां पंद्रहं सालनि ताईं जा, जा जेके छोकिरा हुया उन्हनि खे बि डी एम सी सेंट्रल में रखियो हुयो उन्हनि जा शनाख़्ती कार्ड जेके आहिनि उहे ज़ाली ठहाराए करे उन्हनि खे भर्ती कयो हुयो त हिकु सौ ॿ मुलाज़िम जेके आहिनि उहे डी एम सी सेंट्रल में रुगो नंढी उमिरि जा भर्ती थियल आहिनि ऐं वरी ईअं ई पाण त वरी डी एम सी कोरंगी में बि साॻी सूरत हाल आहे

छहासी माण्हू अहिड़ा निकिता जेकी के एम सी में बि ड्यूटी कनि पिया सिंध जे पंद्रहं हज़ार जेके में बि ड्यूटी कनि पई यानी डबल ड्यूटी पिया कनि त को निज़ाम ई इन्हनि बलियाती इदारनि में नाहे कराची जे इन्हनि बलियाती इदारनि तबाह कयो वियो आहे उते मुला जेके मुलाज़िमनि फ़ौज भर्ती थियल आहे के एम सी हुजे वाटर बोड त उनजी त वरी ॿी उते ई जेके आहिनि तक़रीबनि छह हज़ार जे लॻभॻि गैरकानूनी भर्तियुनि जी, जी निशानदी बि थी वरी उन्हनि जेकी ग़ैरकानूनी भर्तियूं थियूं ड्राइवर माली उहे हाणे सत्रहें अरड़हें ग्रेड ताईं पहुची विया आहिनि उन्हनि खे आउट ऑफ टर्न प्रमोशन बि ॾिनो हुयो त इन्हनि जो चैक एंड बैलेंस नाहे ऐं जॾहिं इन्हनि इन कराची जे बल्याती इदारनि में तव्हां छंछाणि कंदव या जीअं ई हाणे इन्हनि मूं तव्हांखे ॿुधायो त डी एम सी से सेंट्रल में एम बी धारे जो इहा जांच रिपोर्ट जेका उहा चीफ सेक्रेटरी खे ॾिनी त उन ते कार्यवाई करणु बदिरां एम बी धारे जो खे तव्हां डी सी शिप तव्हां हटायो वियो ॿिए ॿी हंधि हुनखे रखियो वियो यानि उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्यवाई नाहे करिणी जेका hmm. निशानदेही कंदो उन जे का ख़िलाफ़ु कार्यवाई थींदी त इते इहो सिस्टम हले थो पियो त उन्हनि जे ख़िलाफ़ु हालांके hmm. थियण ईअं घुरिजे त जेकी मुलाज़िम भर्ती थियल आहिनि उन्हनि खे जेका उहा नेकाली ॾिनी वञे जन इहो मुलाज़िमनि खे भर्ती कयो उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्यवाई थियणु घुरिजे इन करे बलदियाती इदारा जेके आहिनि उहे आवाम जे लाइ लाभायत बणिबा ईअं न ईअं त तबा हाल जो शिकार थी विया ऐं उन्हनि खे तव्हां इहे तव्हां तेकूमत ते त इहे ई बलियाती इदारनि जो जेको इहो हाल आहे हथु वठी तबाह कयो

त हर शहर जेको आहे उहो गंदगी जे वर चढ़ी वियो ऐं उन्हनि जूं जेके आहिनि उहे उन सफ़ाई सुथराई जो निज़ामु न हुयो सिर्फ़ु नाले मात्र जेके आहिनि सफ़ाई कंदा आहिनि ॿ मुलाज़िम हूंदा टाउन कमेटीज़ में ऐं मुंसिपल में जेकी सफ़ाई सुथराई जो कमु कंदा हूंदा बाक़ी त इन्हनि बलिदाती इदारनि में त वाइट कलर मुलाज़िम बरती थियल आहिनि उहे ई इन्हनि भर्ती थियल आहिनि घर वेठे पघारूं खणंदा आहिनि त कारकर्दगी जेकी नाणे खाते जो जेको जंहिंजो मेन इदारो जेको आहे लोकल फ़ंड ऑडिट उन मेन ज़िमेवारी आहे त उहे ई पंहिंजो पूरी करे बजाए असांखे ज़रियुनि खां त इहा ॻाल्हि मिली आहे त इहे जेके इन्हनि जा कामरा लोकल फ़ंड ऑडिट जा उन्हनि पंहिंजा ई माण्हू इन्हनि बलदि्याती में फिट कराए छॾिया आहिनि घर वेठे माण्हू जेके उहे पघारूं था त हाणे चेक एंड बैलेंस वारा जेके इहे इदारा उहे उन्हनि जे ख़िलाफ़ु कारवाई करणु बदिरां या प्री ऑडिट फर्ज़ी जेका प्री ऑडिट कनि था पिया याने उन्हनि जो को जेका पंहिंजी ज़िमेवारी ठहे थी उहा ज़िमेवारी पूरी नथा कनि उन्हनि जी पंहिंजी हिकिड़ी लिस्ट आहे उन्हनि बलियादी इदारनि जे हवाले करे छॾनि था हिननि खे पघारूं महीने में ॾियणियूं आहिनि अहिड़े क़िस्म जो जेको आहे उहे अफ़वाह या अहिड़े क़िस्म जूं जेके आहिनि उहे शिकायतूं अचनि पियूं पर इन करे ई सिंध हुकूमत खे आणे घुरिजे त थोरो इन सिस्टम जो आहे बलद्यात इदारनि जो बहितरु करे भले इन बजेट बजट जेका आहे उहा वधाए ऐं हिकु सौ सठि अरब रुपिया त इन्हनि बजट करे छॾी है ऐं इहो हिननि मामला बि जेके सही थी लोकल गोरमेंट डिपार्टमेंट में पर हिकिड़ो चैक एंड बैलेंस हुजणु घुरिजे जेके जी हिन इदारनि जंहिंजे मक़सदु लाइ ठाहिया विया हुआ उहो मक़सदु त हासिलु थिए आवाम खे त फ़ाइदो पवे लोकल सतह ते त कमु थियनि थोरा नंढी क़िस्म जा उहे कोन्ह पिया थियनि हीअ सिर्फ़ु पंहिंजनि हिननि विब भरण में पूरा आहिनि ऐं हिन पंहिंजनि मुलाज़िमनि खे पघारूं पेंशन बि न पिया ॾेई सघनि ऐं हीअ पाण पंहिंजा इदारा ई हिननि तबाह करे छॾिया आहिनि तंहिं करे सिंधु हुकूमत खे एक्शन वठण जी ज़रूरत आहे जी अच्छा सखीर इहो ॿुधाए छो मकानी इदारनि खां किताब वठण लाइ इदारो बि क़ाइमु थियलु आहे इन इदारे जी कारकर्दगी बाबति कहिड़ी ॼाण आहे ॾिसो इदारो न पर केतिरा ई इदारा जेके आहिनि त लोकल फ़ंड ऑडिट जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त इहो फाइनेंस डिपार्टमेंट जे मातहत ई इदारो क़ाइमु थियल आहे डायरेक्टर जेको आहे उहो सिंध हिन जो कराची में वेहंदो आहे हर ज़िले में जेके आहिनि हिननि डायरेक्टर लोकल ऑडिट फ़ंड जेके आहिनि उहे उते उन्हनि जी पंहिंजी हिकिड़ी ऑफिसूं आहिनि उन्हनि जी पंहिंजी हिकिड़ी बजट मुख़्तस थियलु आहे उहे उन्हनि जो ख़र्च कंदा आहिनि याने नंढिड़ो जेको आहे हज़ार पंज ॾह हज़ार जो जेको बिल आहे उन प्री ऑडिट कंदा हीअ लोकल फंड ऑडिट वारा त हीअ प्री ऑडिट हिननि जी मां त अॼु ताईं या किथे का नज़र आई हुजे इन इदारे ख़िलाफ़ ऐं कॾहिं बि का शिकायत जेका उहा लोकल गॉर्मेंट वटि नाहे यानि लोकल गॉर्मेंट ऐं फाइनांस डिपार्टमेंट जा इहे इदारा जेके आहिनि उहे बिट भरियल आहिनि उन्हनि बलियाती इदारनि बलिजियाती वरी पाण ईंदासीं हाणे एंटी करप्शन ते त एंटी करप्शन जी बि कारकर्दगी साॻी आहे त एंटी अगरि इहे इदारा पाण में मिली वञनि करप्शन हले थी एंटी करप्शन छा करप्शन जे ख़ात्मे लाइ एंटी करप्शन डिपार्टमेंट ठहियलु आहे हर ज़िले में हुननि जा सर्कल ऑफिसर का क़ाइमु थियल आहिनि उहो ऐं डिप्टी डाइरेक्टर जेके आहिनि उहे डिवीज़नल लेवल तो -corruption corruption ते क़ाइमु थियल आहिनि त एंटी करप्शन इन्हनि करप्शन ते छो ख़ामोश आहे छो इहे इदारा जेके माली बोहरान जो शिकार थिया बाक़ी हिते जेके आहिनि मुलाज़िम हिते हिननि लोध भर्ती लो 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 करे पर असांखे जेका इन्फॉर्मेशन मिले पई त इन्हनि बल्जा याने एंटी करप्शन जूं बि जेके मंथली फिक्स थियल ऐं वरी पाण ईंदासीं लोकल गोरमेंट कमीशन ते त लोकल गोरमेंट कमीशन जो बि इहो ई कमु आहे त मिनिस्टर जेको आहे टास्क ॾींदो त उहो वञी इंस्पेक्शन कंदो का उन्हनि कारकर्दगी जाचींदो त इन्हनि बलद्याती इदारनि जी त वञो ऐं इन बलिजाती इदारे यानी इहे जेके ॿाहठि बलद्याती इदारा आहिनि स्पेशल इंस्पेक्शन करे अचो त उहो फ़ंडनि जो कीअं इस्तेमालु कनि था उते मुलाज़िमनि जी केतिरी गुंजाइश आहे उन्हनि केतिरा भर्ती

त उहो ई डायरेक्ट जेको आहे जी सिंध खे मोकिलींदा आहिनि ऐं उन्हनि अकाउंट्स में जेके नोज़िटिव शेयर हली वेंदी आहे त लोकल उहो बलद्यात खाते जो जेको अख्तियारूं आहिनि न उहो बि साॻी इहा करे पियो त हीउ जेको जंहिं क़िस्म जी जेका ही जस्टिफ़िकेशन घुरनि था उहा जस्टिफ़िकेशन त हिननि हिन लोकल फ़ंड ऑडिट वारा ॾींदा जेके ज़िम्मेवारी आहे प्री ऑडिट करणु ज़िम्मेवारी आहे इन्हनि जी बि जीअं ज़िमेवारी जी आहे लोकल गवर्नमेंट बोर्ड या लोकल गवर्मेंट डिपार्टमेंट जी त उहे बि सही तरीक़े सां पंहिंजी मॉनिटरिंग रखनि उन्हनि जा रीजनल डाइरेक्टर डिप्टी डाइरेक्टर जेके या उन्हनि जा जेकी नुमाइंदा लोकल गॉरमेंट एक्ट जे तहत उन्हनि अख़्तियार मिलनि आहिनि अख़्तियार पंहिंजा इस्तेमालु करे बाक़ाइदे सां इंस्पेक्शन कराइणु घुरिजे पंहिंजे हिसाब सां पर लोकल ऑडिट फंड वारनि खे बि तंबी करण फाइनेंस डिपार्टमेंट खे ज़रूरत जी ठीक है मेहरबानी सख़ीर अवी हुकूमत भार बणल मकानी इदार कार की कारकरी बाबत तरह नाजरीन के तफसील से आगाह कर नाजरी प्रोग्राम में कें नए बे मौजूसा गड हाजिर थी ते सी तीन मेज़बान रोशनी में इजाज़त अल्लाह वाही